अस्सलाम वालेकुम नाज़रीन, आऊं आहियां मोहम्मद उस्मान मल्ला। सर्वेच न्यूज़ जे सभिनी ॾिसंदड़नि खे भली कार। बुलेटिन में शामिल कंदासीं हिन वक्त जी हिकु अहम ख़बर। अरबाब गुलाम रहीम ऐं संदसि पुट जी न्यू सैदाबाद जे रेलवे कॉलोनी में बिलाल मस्जिद भरिसां बुज़ुर्ग रहनुमा अहले हदीस मोहम्मद मलूक कीरियो वटि पहुतो। अरबाब गुलाम रहीम जो चवण हो त ख़ुसूसी मुआविन वज़ीर आज़म ऐं पंहिंजे ख़ानदान समेत पाकिस्तान जे सलामती लाइ दुआऊं वठण आयो आहियां। जॾहिं त बुज़ुर्ग मोहम्मद मलूक कीरियो पारां अरबाब गुलाम रहीम समेत अरबाब ख़ानदान ऐं मुल्की सलामती लाइ ख़ुसूसी दुआ घुरी। जॾहिं त आयल सभिनी महिमाननि खे मोहम्मद मलूक पारां क़ुरान पाक जा तोहफ़ा ॾिना विया। जॾहिं त अरबाब अनवर आबिद हुसैन समूह ऐं अरबाब इब्राहिम संदसि पुट पिणु मौजूदु हुआ। संदसि सिक्योरिटी में पर्सनल गार्डन सां गॾु रेंजर्स जी नफ़री पिणु मौजूदु हुई। जॾहिं त हद जी पुलिस न पहुती।